जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर अपन चैनल प्राची सीजी व्लॉग में। आज व्लॉग के शुरुआत अभी शाम को करत संगवारी हो, अभी बज गे 5। अउ मैं हो गे हूँ, कंघी वंघी कर डले हूँ, तैयार हो गे हूँ। तो चलो आप मन ला आज के व्लॉग के शुरुआत करथन। चलो देखथन हमर बाबू का करत तेला पहली। भैया पाए का? रुक ना। देखो संगवारी हो, मोर बाबू ह का करत हे, अपन मामा सन घूमत हे। अब भोकू टाइप देखत हे, एकदम हंसत हे। देखा बेटू, स्माइल कर दे रे, रे दाऊ, हंस दे बेटू, नहीं हंसस? ये तो एकदम साइलेंटली हो गे। का हो गे, का करत मम्मी, का बनात, मोरे वीडियो बनात हे करके एकदम चुपचाप देखत हे। हाँ, हाँ, हाँ। खाए के नोहे बेटू, हंस तो रे, हंस ना रे। ए पूरा भोकवा गे संगवारी हो, ए हा हंसत नहीं हवे। आ देख कैसे मुंह बनात हे रोने वाला, रोनहा हो गे बहुत। नानी घर आके लइका मन एकदम रोनहा हो जाथे ना बेटा, रोनहा हो गेस ना रे। अउ सबके लाडला हो गे अउ कोरहा हो जाही, घर जाही त, तहने एखर दादी मोला गारी दिही, कोरहा करके लाहे कहिके। कहा जम्हात हे अउ नींद आत बेटू, त सोथे, अतना सोथे, तब ले नींदे चाहत रहिथे ना रे। अउ स्माइल करे ल बोलत रहो तो स्माइल नहीं करिस हे। अउ आज के व्लॉग में इतना ही संगवारी, कुछ खास है नहीं है, का बनाऊँ व्लॉग समझ नहीं आए मोला तो। कुछ दिन में शादी चालू होने वाला है, ओकर बाद शादी के व्लॉग आ जाही संगवारी हो आप मन कर। तो अभी बाहर में तब भी तक धूप है, मतलब एकदम गर्मी, पसीना छूटत हे। झुंझरी झुंझरी करके देखत हो संगवारी हो। त आज के व्लॉग में इतना ही संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो जल्दी से जल्दी, अउ मोर वीडियो ला पूरा देखू संगवारी हो। तब तक के लिए बाय।